यही से कहल जाला कि चली पवन तो रोकी कवन। अब पवन सिंह के सामने कोनो टिकी एकदम परफेक्ट बात जे भी कहले बा, एकदम परफेक्ट बात कहले बा। ऐसे कि होली के एगो पवन सिंह के गाना आज रिलीज भइल आ वो गाना के सामने केहू टिक जाओ ऐसा हो नहीं के सकत। काहे से कि सबसे बेस्ट हमरा लागत कि 2024 में सैड गाना पवन सिंह के एकदम बवाल गाना, माने बहुत सारा होली गाना आइल बा, सब केहू के होली गाना सुनले बनी, तनी चटकदार बा, तनी ऐसा मसाला भरल बा, लेकिन एक गाना में चटकदारो बा, मसालो भरल बा, फीलिंगो बा, सैडो बा, मतलब कि सब कुछ बा। लोग तो उम्मीद छोड़ दिल कि पवन सिंह के एसो होली में गाना आई, लेकिन गाना लेट आइल बा, लेकिन एकदम परफेक्ट आइल बा। भैया से बात कर गाना के बारे में। गाना अभी तक सब केहू सुन ले 9 बजे के गाना रिलीज भइल बा पवन सिंह ऑफिशियल पर। क्वीन सालनी जौन बड़ी एमे काम कइले बड़ी। सबसे पहले भैया रौरा से पूछल जाए कि गाना रौरा कैसा लागल हो? सबसे पहले जितना लोग देखा था सबके प्रणाम बा। हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के ई एल्बम आइल बा होली सैड सॉन्ग। एकरा के होली सैड सॉन्ग कहल जा सकता। का कइलू ए जान कैसेट के नाम बा। पावर स्टार पवन सिंह के आपन चैनल यानी पवन सिंह ऑफिशियल पर रिलीज बा। रोशन सिंह विश्वास के लिरिक्स प्रियांशु सिंह के म्यूजिक बा। पावर स्टार पवन सिंह और अनुपमा यादव गौले बलू। सबसे पहले हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह और अनुपमा यादव के ई गाना ये होली में भैया कनिया जे सब लोग से बेहतरीन बा। पहिल के गाना सब लोग पर भारी पड़ गई। देखी पावर स्टार पवन सिंह यही से जानल जाले। पवन सिंह के एगो गाना आई सारा लोग के गाना बुता जाई। पावर स्टार पवन सिंह के आज लोग के पता हुई कि पवन सिंह खेसारी लाल यादव के आज जन्मदिन बा। आज जन्मदिन के अवसर पर पवन सिंह गाना रिलीज कइले बाड़े। भैया हमरा तरफ से खेसारी भैया के जन्मदिन बा। हैप्पी बर्थडे। आज हमनी के कुछ ना कहन से भैया के जन्मदिन तो ऐसे भी हमनी के कुछ ना कहनी। हमनी के कबो कुछ कहल बन आज तक लेना कबो नहीं के, लेकिन कबो कबो ई छेड़ देलन त कुछ कहे के पड़े चला। ता पावर स्टार पवन सिंह जी खेसारी लाल जी के जन्मदिन पर ई जौन बा की बर्थडे के तोहफा देला बड़े। इतना बेहतरीन गाना भोजपुरी इंडस्ट्री के देखे। एगो बात हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के ई वाला गाना जौन बा हमरा बुझाता जे ये टाइप के गाना नीलकमल सिंह गावत रहन। पवन सिंह बहुत पहले गइले रहन कैसे भुलाई तो के होलिया में करके। हां एगो और गइले रहले त गलिया के एगो और गइले रहले जे मोछिया करेड़ दुनु गाल में गड़ेला। उहे टाइप के जौन पुरानका फील बा ए बेरा लेके आइल बा। कहीं ना कहीं चुनावी कैरियर से असर पड़ल बा। लेकिन एगो बात बा, अगर ये गाना के म्यूजिक डायरेक्टर अगर ई रहते मधुकर आनंद आ चाहे म्यूजिक डायरेक्टर उ रहते जे लॉलीपॉप में बजौले रहे लोग, उनका लोग क्या नाम रहे शायद नहीं पता। अरे का नाम लिख दियल जाए ऐसा उ लोग अगर बजैले रही तब बहुत बेहतरीन रहे। खैर नया नौका डिजाइन में हो गइल बा, लेकिन एकरा उहे म्यूजिक चाहिए जौन पुरानका चलत। ओवरऑल अगर बाकी गाना के बात हम करम तो गाना तो बेहतरीन बा, लेकिन ओकरा ले बेहतरीन वीडियो बा। एगो बात हम बताओ तनी कि एमे वीडियो डायरेक्टर जे भी बा उनका नाम हमरा याद नहीं है, नाम डाल देम। बहुत बेहतरीन पूरा डायरेक्शन भइल बा, बहुत बेहतरीन। यही में के जौन क्लिपवा रहुए नु उ वायरल भइल बा। फोटो जाना पर कुर्सिया पावर स्टार पवन सिंह बैठल रहन कुर्सिया पर यही गाना के ठीक बा। काहे कि ई गाना जौन बा ई गाना पावर स्टार पवन सिंह के खास कर आवाज में चाहे पवन सिंह के में एक्टिंग देखत नहीं साफ उतर गइल बड़े। हमरा तो याद है जे साफ पुरानका याद क लेल बड़े ज्योति सिंह के। माने ओवरऑल गाना के बारे में बात कइले तो गाना एकदम बवाल बात। तारा लोग के पक्का विचार बा कमेंट बॉक्स में जरूर बताइलो। गाना के अभी तक ले नहीं खलो देखले तो पवन सिंह ऑफिशियल पर गाना रिलीज बा, जाके देख लो। बाकी अपन अपन कमेंट बॉक्स में बताइलो। वीडियो को लाइक कर लो, शेयर कर लो, चैनल के सब्सक्राइब कर मत भूलिए। मिलते हैं अगला वीडियो में।